ॾहों मेल झिलोरी भरिसां ॻोठ मोहम्मद ख़ान शहर में प्राइमरी स्कूल काफ़ी महीननि खां उस्ताद मुक़ररु न थियण ख़िलाफ़ शागिर्दनि ऐं ॻोठाणनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते शागिर्दनि ऐं ॻोठाणनि साफ़ीन अॻियां दाहींदी ॿुधाए त ॻोठ जे प्राइमरी स्कूल में उस्ताद न हुअण करे सभई शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं तालीम जहिड़े ज़ेवर खां महरूम थी रहिया आहिनि। स्कूल जी इमारत बि ज़बू हालत में आहे। हुननि चयो त स्कूल में उस्ताद न हुअण करे मासूम ॿारनि जो मुस्तक़बिल तबाह थी रहियो आहे। जो त केतिरा ई भेरा शिकायतूं ऐं लिखत में दरख़्वास्तुनि जे ॾियण बावजूदि स्कूल में उस्ताद मुक़ररु न पियो कयो वञे। हुन डायरेक्टर तालीम एजुकेशन डिपार्टमेंट ऐं TO कोर्ट ग़ुलाम मोहम्मद खां मुतालबो कंदे चयो त जल्द स्कूल में उस्ताद मुक़ररु करे स्कूली शागिर्दनि जो मुस्तक़बिल तबाह थियण खां बचायो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।